हाय बल्लम बलमुआ के बल्लम हाय बल्लम बलमुआ के बल्लम नहीं करे कोनो मल्लम बलमुआ के बल्लम बलमुआ के हाय बल्लम ए बंद कर रहे। अरे फेकन बो कहां जात रे हो अब बैठा खेत देखे तो जात नहीं हो तो के घमवा में बेध लागल रहेला पता नहीं कहां उड़त रहेलू। अच्छा रुकाओ तनी बस दिन भर तो खेत में पानी देखे के बात जानता नहीं हूं मैं इतना घास हो गई बाटे ना पूछी मत। घास तो तू दूसर के उखाड़ा तो के उखाड़ले के जरूरत नहीं के तो के दवाई डालने के जरूरत बाटे। के घास उखाड़ता अब का बताई अगर बता दे तो अब साजी के कब मत फोरगल होखे लागी। अब कैसन माथा फोरगल होई जी आ तनी बताई तो हमके गोड़वा के खेतवा में उखाड़ा देखबे घास फलानवा के घरवा के पत्तो ही और सास का हम नाम धरी रे नाम धले पे जानते न का होला गोयारे में खेत में तबो ना बतावेले रे सवती हमरा से बात का छुपावेले खुल के बताओ फलाना का होला का बताई रे कुछ बात नहीं खे खास आ तोरी खेतवा में शनिचरी उखाड़त रहुए घास सुन ले जान गेले न कौन हो अपनी बेरिया बात पर बांधेले बरनी रे बुजरिया चोर पाता चलल करनी बड़ा साफ बनत रहली हो खाली लौक जाओ आज। अरे बाप हो बाप हमर नाम मत धरिए भले बानी तोर पड़ोसी ना तो हमके भगटिया बना दी पूरा दोषी। अरे हम एको बार बच्ची ना दादा बताइए मत कर कि खाना ना बताउली हो चिंता जन करत ना नहीं आई लेकिन आज ओकरी चुतरे के छाम उतर आई। अरे ना ये दादा पता हो के चली पूछवावे लगी मुंह पर अरे रेल दी है मालिक हम चल जाई ऊपर बताइए जिन रे हमर नाम जिन बताइए रे दादा चिंता फिकिर करी नहीं घबराई काली माई के क्रिया और नाम नहीं आई रवा निश्चिंत रही। हां जाते रे तो जो अपने हिसाब से डील करिया हमर नाम ना आवे के चाहिए। 1 hour later हाय देख बालो जहां रंडिया यूरिन पास कइले बारी से ओजा जमा धान जर गइल बाटे भलाई ननी के लाजो नहीं खेलागत बुझा दे ननी के खेत बारी गइए ने के ओतरे हमर धान के जियान कइले बारी से जे उखड़ले ओके जे यूरिन पास कइले ओके जान हमारा कौन गलत बा कइले खेत रहल घामे जाने कैसे बाटे बिखरल आ घासी के साथ साथ धनमो बाटे उखर अरे जोन उखड़ले के उखड़ पड़ जाओ रे हम डीजे लगा गोलियां तनी के उलट जाता घरवे में हमार तो खुदे हगरा ले सरकार बनवले हम दिन रात एही में जाए खेतवा में हक के जोन बनत या बीरो हे सूरज बाबा के हो जा बसीरो। हां तो हमके सुना के जब देत बिया गाड़ी हो जाओ राण उखड़े मांग जा रही आय हाय हाय साच के जब आंच न तब का दुखाता इहे बट हगनी हम के ऐसे ने बुझाता हमके पहले से पता रहल के हगता ना औरन देख जब कहते तो खेते में हगता नहीं मुता तनी नाम का पाए लगा दे तो कहीं बात काटी के हमको कोनो बाप के बेटी हई सुन भूखे मुंह सास तोर ओही के पिया दे बेटा बतार के अपने हक के खिया दे उहे ललाइल होइयो स लाछना लगावलस कौन बात बोलबे बाक रे आज हम करावल चाहता नहीं पूरा साकर बोलाऊ भातर काटी का कहले आंखी से के देखले बा कहू त पूछवा दी नाम बता दी कि सामने बोला दी जोने ना चाहबे ओतरे पूरा से करा दी सामने लिया देते तो काटी पूरा साकर नजर कितना तेज बा देती हो के ना पड़े बोलाऊ भातर काटी के ओकर नाम मांग जा दे तो कहीं सुन बड़ बोलत रहे त दे तनी बताई आ तोर सब करनी बतल चिलम चटुआ के माई। हां चिलम चटुआ के माई रे मुंहे पे बोलवाओ तब हम जानी मुदई हमारा ऊ खानदानी तू भातर काटी हमार बुराई ना बतियाई त केकर बतियाई रे आइए दादा अरे बाप रे बाप आज तो हमारे को पहना छोड़ी हम मर दे दादा ऐसे भातर काटी के कुछ ना बता तू नहीं रे दादा सही बोल दे आज इज्जत के सवाल बा अब बात जे दो गलले बड़हन बवाल बा जोन हमके बात ओजा बोले उहे बात एजा बोल ना तब बेभरमी करे में जा कभी जोरे छिना को के बात के बताई हम हई के आज के दिहले फसाई अरे बाप रे बाप सही बोल कौन फसले के बात बा अब बोली तो के कौन ओकर का औकात बा ते बोल ना मैं जना बानी देखी तोर कौन का उखाड़ ले बोल आज कर मुंह करी खपता जा पुलिस के रोल जब भीतर घुसी वो दिन छूट जाई ओकर चापलूसी तो यहां से बतियावल छोड़ दी ए सुनो हम कहे केहू के लछना लगाई हमके खुद से बा फुर्सत नाही ई कुछ करिए कुछ मान देबू खुल के बोल रे भातर काटी ना त यार साझी के गिर जाई लाठी बोल काहे नहीं के बोलत बोल के जइसे जब आ गइल बारे तो खेदनी के माई ए खेदनी के माई कहां बियाई कहां बियाई रोबरे बैठे नहीं तुम बता देने तो कौन बेजाई कोई नहीं हां हम के बात हमको देख नहीं जाना तो कोई दे नहीं ते में बेजाई कौन बा हम कर लोग बार बार कहते लोग कि हेंगा ना होगा चमचा भी है तो चुगली भी है
कॉले में कह देता जी आदमी गलती कर ले तो कहा कुछ माफी मांग ले बच्चा ना बता जो गलती हो गई तो माफी मांग तो के बार बार कहे नहीं कि चपलूसी न कर हां चपलूसी कार ले रे अरे चल छोड़ दीजिए क्या कर चल चल छोड़ दीजिए क्या करते जी छोड़ दी ए भैया तुम छोड़ा के मुंह आदमी मार ए छोड़ दी नहीं अब ना गलती कर दादा अरे ना कर बे दादा अरे ना आप ना गलती हरामखोर नीच हो रहा आज की बात शिकायत सुन लेनी ना तो ते ही घर में रहिए ना तो हम ही रह साजिश सफल बहुत बढ़िया हम बड़ा चापलूसी करते मरद रेल नहीं बना जा